पछे मोंडे पाणी आयो रो, क्योंकि ये दोस्त है, म्हारे हैं काका भी जान भेलपुड़ी बणाता था, बीकाजी नमकीन बीजी लाई ताजी ताजी। मैं महेंद्र ने कह्यो, थारे मोंडे पाणी आयो रो। माल ठोके जोरदार, हमें टमाटर कोंदो बिना रे। ओहो, पेलो ताजो ताजो माल, बीजो म्हारे ही पाणी पो आयो। ए लूणा बीजा माल ठोके, फोरा बेटा के माल कदे तैयार हुवे। पछे आयो हूँ घरे, घरे आयो पछे लुगाई पकोड़ा तैयार करती थी, एकदम ताजो ताजो मसालो बीजो तैयार कीनो है। हमें तेल माथे साड़्यो है। मैं लुगाई ने कह्यो, जल्दी ला पकोड़ा, आपके थाने भूख घणी लागी। मैं कह्यो, हाँ। पछे आयो रो या, पछे बाजार गयो तो बाजार जाई पाछो घरे आयो रो। घरे आयो, ए बेटी म्हारी भोणजी, ए म्हारी दीकरी, ए दादी पोतरी बैठा था बाहर। पछे आयो रो म्हारो दीकरो। ओके, बाय।